पहला डोला साड़ी हरे, जयपुरी डोला साड़ी हरे, जेन कुछ ऐसे दिखत हे, देख सकत हो आप मन ह पास से। अउ एमा सिर्फ एक ही कलर बचे संगवारी हो, पूरा ना स्टेटस से आउट ऑफ स्टॉक हो गए हे, मतलब स्टेटस डाले तहान पूरा निकल गए सब कलर ह। तो देख सकत हो, एकर कपड़ा ना एकदम मुलायम आने वाला है संगवारी, बहुत अच्छा है अउ बिल्कुल भी चुभे नहीं। अउ ना एकर जेन वर्क होए संगवारी हो, ये पूरा ना थ्रेड वर्क हरे, पूरा धागा के वर्क हरे। अउ ये ना चूना प्रिंट, रबड़ प्रिंट नो है। तो चलो संगवारी हो, एला खोल के दिखाता हूँ आप मन के लिए। तो देख सकत हो संगवारी हो, एकर पल्लू कुछ ऐसे आने वाला है। अउ एती देखो, पूरा थ्रेड वर्क दिए हुए हे, एती पूरा निकले हुए देख सकत हो पीछे से। तो ये कुछ ऐसे आने वाला है संगवारी हो, देख सकत हो, बहुत सुंदर प्रिंट है। देखो दूर से कितना सुंदर लगत है ये वाला प्रिंट है। देखो एक नंबर है संगवारी हो, बहुत ज्यादा शाइन करने वाला है। देख सकत हो एकदम सुंदर से ये साड़ी है, कलर एकदम अच्छा है, यूनिक कलर है। आप मन के पास शायद ही ये कलर होही। तो देख सकत हो एकर कपड़ा ना बहुत मुलायम है, तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक कर सकत हो। एकर जेन ब्लाउज आने वाला है तेन कुछ इस प्रकार से डिजाइनर ब्लाउज आने वाला है, देख सकत हो संगवारी हो। और ये लगाए के बाद ना कुछ ऐसे लगने वाला है, ये लगाए के बाद कुछ ऐसे।